उमर अयूब साहब, जलसे की तैयारियों के हवाले से बताइएगा। रात को जगह शिफ्ट हो रही है, इतनी जल्दी इंतजामात मुकम्मल हो जाएंगे? जिला इंतजामिया ताउन कर रही है आप लोगों के साथ? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले पाकिस्तान के ख़वातीन व हज़रात, अस्सलाम वालेकुम। इस वक्त हम लोग जलसगाह से बातचीत कर रहे हैं। ये जलसगाह जहाँ पे इस्लामाबाद की मरगला रोड या ईरान एवेन्यू और आपका पुराना जीटी रोड आता है उसकी संगम पे है, और इसके सज्जे साइड पे यानी कि राइट साइड पे, दाएं साइड पे फैक्टो सीमेंट आती है। तो ये इसकी लोकेशन है, पहली बात। दूसरी बात, रात को जिस वक्त हम लोग आए, मेरे साथ बैरिस्टर गौर साहब थे और फैसल अमीन गंडापुर साहब थे, हमारे वकला हजरात थे, हमारे साथ शेख वकास अकरम साहब थे, जैन कुरैशी साहब और हमारे साथी सारे असद कैसर साहब आ गए थे। और यहाँ की इंतज़ामिया ने वो जो हमें पहली एलोकेशन की थी, जगह मुख्तस की थी, वहाँ पे उन्होंने नहीं करने दिया, और वहाँ से कंटेनर जिस वक्त हम लोग लोड करके आ रहे थे तो वहाँ पे भी उन्होंने रास्ता रोक लिया था। तो हम लोग अपनी साउंड सिस्टम की गाड़ियों में बैठ के थे और हमने कहा था कि जी ये गाड़ियाँ आप इधर उधर नहीं कर सकते, ये कोई गैर कानूनी चीज़ नहीं है, और हम लोग पाकिस्तान के, हम लोग कानून को सराहने वाले और प्रोटेक्ट करने वाले हम लोग शहरी हैं, और आइन और कानून की बालादस्ती के लिए हम लोग काम करते हैं, और किस कानून के तहत हमारा आप लोग रास्ता रोक रहे हैं। तो 2.5-3 घंटे उधर उनके साथ हम लोग बैठे रहे, और उसके बाद फिर मैजिस्ट्रेट आए और फिर हमने वो गाड़ियाँ इधर बाहिफाजत मुंतकिल कराई। पहली बात, आज सुबह भी मैं इधर आया तो यहाँ पे फिर पुलिस ने गाड़ियों को रोका हुआ था, वो हमने गाड़ियां भी छुड़वाई हैं। अल्हम्दुलिल्लाह अभी गाड़ियां इधर आ गई हैं, कुछ 1-2 गाड़ियां पीछे मेरा ख्याल है फंसी हुई हैं, वो भी अभी हमारे वकला हज़रात गए हैं, वो भी निकल जाएंगी। तीसरी अहम बात यह है, यहाँ पे मैं अपने वकला हज़रात का, इंसाफ लॉयर्स फोरम का, हमारे बाकी साथी यहाँ पे तंजीमें, आमिर मुगल साहब इस्लामाबाद के प्रेसिडेंट हैं, तैमूर मलिक साहब इधर नहीं है पर क्या ये खड़े हैं माशाल्लाह, लंबे चौड़े, इनको कैसे मैं मिस कर सकता हूँ। ये माशाल्लाह हमारे नॉर्थ पंजाब के प्रेसिडेंट हैं, और जमाल खान साहब यहाँ पे मेरे साथ खड़े हुए हैं। हमारे MNA साहब हैं मियांवाली से, और इत्तेफाक से वज़ीर आज़म इमरान खान की सीट से इन्होंने इलेक्शन लड़ा था और भारी अक्सरियत से इन्होंने जीता था। न्याजुल्लाह खान न्याजी साहब, हमारे एडवोकेट साहब हमारे साथ मौजूद हैं। तो हमारी अल्हम्दुलिल्लाह सारी टीम इधर मौजूद है, काम कर रही है, और कल तक इंशाअल्लाह ताला कोई मसला नहीं है। ये PTI है, हम लोग बहुत तेज़ी से काम करते होते हैं, और ये अवामी जलसा है या ऊंच नीच थोड़ी बहुत होगी। पहले से हम लोग अपने जो लोग साथी आ रहे हैं उनसे माजरत करेंगे कि ऊंच नीच ऐसी चीज़ों में हो सकती है 19-20 का फ़र्क, क्योंकि टाइम ऐसे हैं, तो आपको या चलना पड़े या दूर से आना पड़े, तो पहले से माजरत कबूल कीजिएगा, क्योंकि आपको मालूम है कि एडमिनिस्ट्रेशन जो है वो कोशिश करेगी कि छोटी छोटी रुकावटें बनाने की, पर आपने उसको अबूर करना है। रुकावटें ऐसे होंगी नहीं, खुले दिल से आइएगा। खवातीन, मर्द हजरात, यहाँ पे खवातीन के लिए पंडाल होगा, यहाँ पे मर्दों के लिए होगा, सिक्योरिटी होगी, सब कुछ होगा, बेहतरीन जलसा होगा। ये जलसा वज़ीर आज़म इमरान खान साहब के लिए है, ये जलसा पाकिस्तान के लिए है, ये आपके आने वाली नस्लों के लिए। तो जौक दर जौक आइएगा, जिंदगी हुई। कल यहाँ पे इंशाअल्लाह ताला इसी टाइम, और टाइम होगा 2 बजे, 2 बजे 8 सितंबर 2024 संगजानी बरोज इतवार, यहाँ पे आपने शिरकत अपनी यकीनी बनानी है इंशाअल्लाह ताला। जैसे भी है पहुंचना आपने जरूर है इंशाअल्लाह। और कोई सवाल? आज रात भी जलसे की चांद रात भी होगी? हाँ इंशाअल्लाह। हाँ, मेरा सवाल लीजिए सर, हमने देखा है कि इजाजत तो आपको मिल गई, इसके बावजूद रावलपिंडी, इस्लामाबाद और जहाँ पे भी रास्ते में आपने आते हुए देखा होगा, आपके पास कंटेनर्स ना होते तो मुझे बड़ी तशवीश होनी थी, फिर मैं कहता कि जी इन्होंने अपने एस्टिमेट लगा दिए हैं कि कोई मसला नहीं है, आवाम नहीं आएगी। पर यहाँ पे तो कंटेनर लगाने का मकसद ये है कि हुकूमत और इंतजामिया डर रही है आवाम से, आवाम इंशाअल्लाह ताला आएगी। मुज़ाकरात हमारा तो 1-2 टोक बात होती है, NOC मिला हुआ है, अल्लाह खैर सलाह। एक बिल भी मंजूर हुआ है, वो बिल तो नहीं आड़े आएगा, और कल हर सूरत जलसा होगा। कल इंशाअल्लाह ताला मेरे रब के की मंजूरी हुई और रब का हुक्म हुआ, जरूर जलसा होगा। और इंशाअल्लाह ताला ये बिल जो है, ये इस वक्त के हुक्मरान जो है, कल ये ऑपोजिशन में बैठे होंगे, इनके आड़े जरूर आएगा, हमारे आड़े नहीं आता। कल के जलसे में पानी तहरीक इंसाफ की रहाई के लिए कोई स्लोगन बनाया है या उसके लिए कोई? हमारी देखिए, हमारे वकला हज़रात भी हैं, कोर्ट में हमारी चीज़ें चल रही हैं,
ان کے پاس کیسز کچھ ہے نہیں. یہ ہماری عوامی تحریک پورے پاکستان میں اس وقت چل پڑی ہے. تحریک تحفظ آئین پاکستان کے پلیٹ فارم سے یہاں پہ جگزئی صاحب ہوں گے, صاحبزادہ حامد رضا صاحب ہوں گے, علامہ صاحب ہوں گے, سینیٹر صاحب, ہمارے سارے ساتھی ہوں گے, اور اللہ تعالیٰ کرم کریں گے اور ہم لوگ بڑی تیزی سے یہ تحریک چلائیں گے. اور یہ تحریک اس میں ہم نے اجاگر کرنا ہے کہ عوام جو مہنگائی سے پس رہی ہے اس وقت, آج پھر بجلی کے ریٹ جو ہیں انہوں نے نرخوں میں اضافہ کر دیا. بجلی 100 روپے یونٹ کو پہنچنے والی ہے. لوگ پس رہے ہیں مہنگائی کے ہاتھوں. یہاں پہ کسی آدمی سے پوچھیں, کسی کا بل 10,000, کسی کا 15,000. یہاں پہ آپ میں سے کن لوگوں کا 12 یا 15,000 بل آیا؟ ذرا مجھے ہاتھ کھڑا کر کے دیں. یہ آئے, ٹھیک ہے, یہ حالات دیکھیں. آپ اپنے میڈیا کے ساتھیوں سے پوچھ لیں, اپنے بل بجلی کے دیکھیں کس کس کے کتنے آئے ہیں. تو ہمارے وقت جو 400, 800 یا 1,000 روپے آتا تھا وہ آج کل 15,000 اور 20,000 آ رہے ہیں بل. یہ حالات ہیں اس وقت. عمر ایوب صاحب, جلسے کی تیاریوں کے حوالے سے بتائیے گا. رات کو جگہ شفٹ ہو رہی ہے, اتنی جلدی انتظامات مکمل ہو جائیں گے؟ ضلع انتظامیہ تعاون کر رہی ہے آپ لوگوں کے ساتھ؟ بسم اللہ الرحمن الرحیم. سب سے پہلے پاکستان کے خواتین و حضرات السلام علیکم. اس وقت ہم لوگ جلسہ گاہ سے بات چیت کر رہے ہیں. یہ جلسہ گاہ جہاں پہ اسلام آباد کی مرگلہ روڈ یا ایران ایونیو اور آپ کا پرانا جی ٹی روڈ آتا ہے اس کی سنگم پہ ہے, اور اس کے سجے سائڈ پہ یعنی کہ رائٹ سائڈ پہ, دائیں سائڈ پہ فیکٹو سیمنٹ آتی ہے. تو یہ اس کی لوکیشن ہے, پہلی بات. دوسری بات, رات کو جس وقت ہم لوگ آئے, میرے ساتھ بیرسٹر گور صاحب تھے اور فیصل امین گنڈاپور صاحب تھے, ہمارے وکلاء حضرات تھے, ہمارے ساتھ شیخ وقاص اکرم صاحب تھے, زین قریشی صاحب, اور ہمارے ساتھی سارے اسد کیسر صاحب آ گئے تھے. اور یہاں کی انتظامیہ نے وہ جو ہمیں پہلی ایلوکیشن کی تھی, جگہ مختص کی تھی, وہاں پہ انہوں نے نہیں کرنے دیا. اور وہاں سے کنٹینر جس وقت ہم لوگ لوڈ کر کے آ رہے تھے تو وہاں پہ بھی انہوں نے رستہ روک لیا تھا. تو ہم لوگ اپنی ساؤنڈ سسٹم کی گاڑیوں میں بیٹھ کے تھے اور ہم نے کہا تھا کہ جی یہ گاڑیاں آپ ادھر ادھر نہیں کر سکتے, یہ کوئی غیر قانونی چیز نہیں ہے. اور ہم لوگ پاکستان کے, ہم لوگ قانون کو سراہنے والے اور پروٹیکٹ کرنے والے ہم لوگ شہری ہیں, اور آئین اور قانون کی بالادستی کے لیے ہم لوگ کام کرتے ہیں. اور کس قانون کے تحت ہمارا آپ لوگ رستہ روک رہے ہیں. تو 2.5-3 گھنٹے ادھر ان کے ساتھ ہم لوگ بیٹھے رہے, اور اس کے بعد پھر میجسٹریٹ آئے اور پھر ہم نے وہ گاڑیاں ادھر بحفاظت منتقل کرائیں. پہلی بات. آج صبح بھی میں ادھر آیا تو یہاں پہ پھر پولیس نے گاڑیوں کو روکا ہوا تھا, وہ ہم نے گاڑیاں بھی چھڑوائی ہیں. الحمدللہ ابھی گاڑیاں ادھر آ گئی ہیں. کچھ 1-2 گاڑیاں پیچھے میرا خیال ہے پھنسی ہوئی ہیں, وہ بھی ابھی ہمارے وکلاء حضرات گئے ہیں, وہ بھی نکل جائیں گی. تیسری اہم بات یہ ہے, یہاں پہ میں اپنے وکلاء حضرات کا, انصاف لائرز فورم کا, ہمارے باقی ساتھی یہاں پہ تنظیمیں, عامر مغل صاحب اسلام آباد کے پریزیڈنٹ ہیں, تیمور ملک صاحب ادھر نہیں ہے پر اور یہ کھڑے ہیں ماشاءاللہ لمبے چوڑے, ان کو کیسے میں مس کر سکتا ہوں. یہ ماشاءاللہ ہمارے نارتھ پنجاب کے پریزیڈنٹ ہیں, اور جمال خان صاحب یہاں پہ میرے ساتھ کھڑے ہوئے ہیں. ہمارے ایم این اے صاحب ہیں میاں والی سے, اور اتفاق سے وزیر اعظم عمران خان کی سیٹ سے انہوں نے یہ الیکشن لڑا تھا اور بھاری اکثریت سے انہوں نے جیتا تھا. نیاز اللہ خان نیازی صاحب, ہمارے ایڈوکیٹ صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. تو ہماری الحمدللہ ساری ٹیم ادھر موجود ہے, کام کر رہی ہے, اور کل تک انشاءاللہ تعالی کوئی مسئلہ نہیں ہے. یہ پی ٹی آئی ہے, ہم لوگ بہت تیزی سے کام کرتے ہوتے ہیں, اور یہ عوامی جلسہ ہے. یا اونچ نیچ تھوڑی بہت ہوگی, پہلے سے ہم لوگ اپنے جو لوگ ساتھی آ رہے ہیں ان سے معذرت کریں گے کہ اونچ نیچ ایسی چیزوں میں ہو سکتی ہے 19-20 کا فرق, کیونکہ ٹائم ایسے ہیں. تو آپ کو یا چلنا پڑے یا دور سے آنا پڑے تو پہلے سے معذرت قبول کیجیے گا, کیونکہ آپ کو معلوم ہے کہ ایڈمنسٹریشن جو ہے وہ کوشش کرے گی کہ چھوٹی چھوٹے رکاوٹیں بنانے کی, پر آپ نے اس کو عبور کرنا ہے. رکاوٹیں ایسے ہوں گی نہیں. کھلے دل سے آئیے گا. خواتین, مرد حضرات, یہاں پہ خواتین کے لیے پنڈال ہوگا, یہاں پہ مردوں کے لیے ہوگا, سیکیورٹی ہوگی, سب کچھ ہوگا. بہترین جلسہ ہوگا. یہ جلسہ وزیر اعظم عمران خان صاحب کے لیے ہے, یہ جلسہ پاکستان کے لیے ہے, یہ آپ کے آنے والی نسلوں کے لیے. تو جوک در جوک آئیے گا. زندگی ہوئی کل یہاں پہ انشاءاللہ تعالی اسی ٹائم, اور ٹائم ہوگا 2 بجے 8 سپتمبر 2024 سنگجانی بروز اتوار. یہاں پہ آپ نے شرکت اپنی یقینی بنانی ہے انشاءاللہ تعالی. جیسے بھی ہے پہنچنا آپ نے ضرور ہے انشاءاللہ. اور کوئی سوال؟ آج رات بھی جلسے کی چاند رات بھی ہوگی. ہاں انشاءاللہ. ہاں میرا سوال لیجیے سر, ہم نے دیکھا ہے کہ اجازت تو آپ کو مل گئی, اس کے باوجود جو راول اسلام آباد اور یہاں پہ بھی راستے میں آپ نے آتے ہوئے دیکھا ہوگا,
अभी से क्या आपके पास है? कंटेनर्स ना होते तो मुझे बड़ी तशवीश होनी थी, फिर मैं कहता कि जी इन्होंने अपने एस्टिमेट लगा दिए हैं कि कोई मसला नहीं है, आवाम नहीं आएगी। पर यहाँ पे तो कंटेनर लगाने का मकसद ये है कि हुकूमत और इंतजामिया डर रही है आवाम से, आवाम इंशाअल्लाह ताला आएगी। मुज़ाकरात नहीं है पुलिस के साथ अभी जो बात कर रहे थे आप? मुज़ाकरात हमारे तो एक दो टोक बात होती है, एनओसी मिला हुआ है, अल्लाह खैर सलाह। रोज एक बिल भी मंजूर हुआ है, वो बिल तो नहीं आड़े आएगा और कल हर सूरत जलसा होगा। कल इंशाअल्लाह ताला मेरे रब के की मंजूरी हुई और रब का हुक्म हुआ, जरूर जलसा होगा। और इंशाअल्लाह ताला ये बिल जो है, ये इस वक्त के हुक्मरान जो है, कल ये ऑपोजिशन में बैठे होंगे, इनके आड़े जरूर आएगा, हमारे आड़े नहीं आता। इंशाल्लाह। कल के इमरान खान से कल के जलसे में पानी तहरीक इंसाफ की रहाई के लिए कोई स्लोगन बनाया है या उसके लिए कोई? हमारी देखिए, हमारे वकील हज़रात भी हैं, कोर्ट में हमारी चीज़ें चल रही हैं, इनके पास केसेस कुछ है नहीं। ये हमारी अवामी तहरीक पूरे पाकिस्तान में इस वक्त चल पड़ी है। तहरीक तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान के प्लेटफॉर्म से यहाँ पे जगज़ई साहब होंगे, साहिबजादा हामिद रज़ा साहब होंगे, अलामा साहब होंगे, सेनेटर साहब, हमारे सारे साथी होंगे और अल्लाह ताला करम करेंगे और हम लोग बड़ी तेज़ी से ये तहरीक चलाएंगे। और ये तहरीक इसमें हमने उजागर करना है कि अवाम जो महंगाई से पिस रही है इस वक्त, आज फिर बिजली के रेट जो है इन्होंने निर्खों में इजाफा कर दिया, बिजली 100 रुपए यूनिट को पहुंचने वाली है, लोग पिस रहे हैं महंगाई के हाथों। यहाँ पे किसी आदमी से पूछे, किसी का बिल 10,000, किसी का 15,000, यहाँ पे आप में से किन लोगों का 12 या 15,000 बिल आया, जरा मुझे हाथ खड़ा करके दें। ये आए, ठीक है, ये हालात देखें, आप अपने मीडिया के साथियों से पूछ लें, अपने बिल बिजली के देखें किस किस के कितने आए हैं। तो हमारे वक्त जो 400, 800 या 1000 रुपए आता था, वो आजकल 15,000 और 20,000 आ रहे हैं बिल। ये हालात है इस वक्त।